अस्सलाम वालेकुम। जवाब दो में खुश आमदीद। मैं हूँ बाबर शेख और आप देख रहे हैं इंस्पायर प्लस। आप सब जानते हैं कि जवाब दो में मेरे साथ होते हैं आर ए राजा साहब, और जी हाँ, आज फिर मेरे साथ आर ए राजा साहब ही हैं। तो इनसे आज गपशप करते हैं, बातचीत करते हैं और देखते हैं कि कौन से ऐसे नए पहलू हैं जो आजकल के माहौल के मुताबिक ये अनफोल्ड करेंगे। तो आइए मिलते हैं राजा साहब से। अस्सलाम वालेकुम राजा साहब। जी वालेकुम अस्सलाम। कैसे हैं आप? ठीक ठाक? जी अल्लाह का शुक्र, खैरियत से हैं? बिल्कुल ठीक। राजा साहब, आज का मेरा सवाल बड़ा इम्पोर्टेंट है आपसे। आप देखिए कि आजकल हर तरफ आपको मायूसी के बादल ही नज़र आते हैं। तो राजा साहब मुझे ये बताइए कि आखिर ये मायूसी क्यों है, इसका सबब क्या है और कौन लोग हैं जो ये मायूसी हर तरफ फैला रहे हैं? पहली तो जो लोग मायूसी फैला रहे हैं उनकी बात हम बाद में करते हैं। हमारी बदकिस्मती ये है कि हम मायूसी वाले अल्फाज सुनना पसंद करते हैं। हम उन लोगों को सुनना ज़्यादा पसंद करते हैं जो बद कलामी में अपना सानी नहीं रखते। और हम उन लोगों को बहुत पसंद करते हैं जो सरेआम बैठकर लोगों को बुरा भला कहते हैं। यही वजह है कि हम खुद भी मायूसी में रहना पसंद करते हैं, मायूस कुन बातें सुनना पसंद करते हैं। हर शख्स पे तनकीद करना हम अपनी जिम्मेदारी समझते हैं, और जितनी बड़ा तनकीद करने वाला, चाहे वो मीडिया पर्सन है, चाहे वो कोई दानिशवर है, चाहे वो कोई आलम है, वो हमारा पसंदीदा तरीन आदमी है। तो जो गलत करेगा उस पर तनकीद तो होगी ना? सर गलत देखें, बात ये नहीं है कि जो गलत करेगा उस पर तनकीद होगी। बात ये है कि जो गलती हो चुकी है उसको आपने ठीक कैसे करना है। बिल्कुल ठीक। और जब तक आप उसको ठीक नहीं करेंगे आप अपने माशरे में खुशियां तकसीम नहीं करेंगे, आपको खुशी कैसे मिलेगी? बिल्कुल ठीक। एक वक्त था आप लोगों का तारफ करवाते थे, ये वो शख्स है जो खुशियां बांटता है। आए आपको मिलवाते हैं, ये वो शख्स है जो खुशियां बांटता है। और आज क्या है, ये वो शख्स है जो बखिया देड़ देता है। और जितना बड़ा बखिया देने वाला है, चाहे वो दानिशवर है, चाहे वो आलम है, चाहे वो कोई फिलासफर है, वो उतना ही बड़ा एंकर है और हम उसको उतना ही पसंद करते हैं। और यही बुनियादी वजह है कि हमारी कौम में, हमारे अंदर हर चीज नेगेटिव जो है वो ज्यादा जल्दी प्रमोट होती है। हालांकि हम वो कौम है जिसको खुशियों की जरूरत है, जो खुशियां तकसीम करने वाले होने चाहिए। और जब तक आप माशरे के अंदर खुशी तकसीम नहीं करेंगे, आप खुशी का कोई भी पहलू अपनी जिंदगी में नहीं देखेंगे। ठीक है। आप चाहे टेलीविजन पर बैठ जाए, आप किसी बहुत बड़े सेमिनार में चले जाए, आप किसी भी जगह चले जाए, सोशल मीडिया, सोशल जहां भी चले जाए, आप देखें कि आपको, आपके लिए लोगों ने क्या अरेंज किया है। आपके माशरे की ऐसी ऐसी खामियां, ऐसी ऐसी बुराइयां निकालते हैं, और फिर उनको हम, जितनी बड़ी बुराई होती है, जितनी बड़ी मायूसी होती है, जितनी बड़ी बद कलामी होती है, हम उसी तेजी से उसको वायरल करते हैं। और जब तक ये चलता रहेगा, आपके अंदर कोई भी पॉजिटिव क्रिएटिविटी पैदा नहीं हो सकती। और माशरे को जिंदा करने के लिए आपको खुशियां तकसीम करने वाला बनना पड़ेगा। और मेरी राय है कि हमें ये बात लोगों को समझाने से पहले हमें ये बात खुद समझनी चाहिए। हम अपने तौर पर, चाहे हमारे सामने कोई एक शख्स ही क्यों नहीं आता, कोई एक फर्द हमारी आवाज क्यों नहीं सुनता, हम उसके लिए खुशियां तकसीम करनी शुरू करें। जरूर करें, ऐसे तरीके से तनकीद करें जिससे दूसरे की हतक ना हो। और आप देखें कि हर शख्स तनकीद करता है, लेकिन उसको माशरे को सही रास्ता देने के लिए उसके पास कोई तजवीज़ नहीं है। और मैं आज जो आपके सामने बैठा हूं, मैंने ये फैसला किया है कि जितनी भी हो सके हम अपने तौर पे इस माशरे में खुशियां तकसीम करने वाला बनना चाहिए। हमें ऐसे हीरो को तलाश करना चाहिए जिनको तराशने के बाद मेरे मुल्क, मेरी कौम का वो चेहरे का झूमर बन सके। ऐसा गुलशन आबाद करें
جس کو دیکھ کر آپ کی آنکھوں میں چمک پیدا ہو. اور جب تک آپ اپنے معاشرے کے اندر خوشیاں تقسیم نہیں کریں گے, لوگوں کے لیے اچھائی کے پہلو کے رستے تلاش نہیں کریں گے, ان کو رستہ نہیں دکھائیں گے, آپ کبھی بھی آگے نہیں بڑھ سکتے. تو میں آج پھر سمجھ لوں کہ آئندہ آپ کبھی کسی پر تنقید نہیں کریں گے؟ نہیں, یہ دیکھیں, ہم ایک ہی لمحے میں ہم بہت پازیٹیو ہو جاتے ہیں اور ایک ہی لمحے میں ہم بہت نیگیٹو ہو جاتے ہیں. جب تک میری یہ ذاتی رائے ہے کہ آپ کو ترقی کرنے کے لیے ایک طاقتور اپوننٹ کی ضرورت ہوتی ہے. ٹھیک ہے, آپ جس کو دیکھ کر اپنے پیرامیٹر سیٹ کرتے ہیں. اسی طرح جو تنقید آپ کرتے ہیں اس کو اس طریقے سے پہلے تو تنقید کریں کہ دوسرے کو اس سے تکلیف نہ ہو, اور پھر اس تنقید کے ساتھ وہ پازیٹیو اور وہ مثبت رستہ بھی اس کو دکھائیں جس پہ چل کر وہ دوسروں کے لیے مشعل راہ بنے. تنقید کرنا, تنقید برائے تنقید یا تنقید برائے نفرت, اس کو رد کریں. تنقید برائے اصلاح کریں, اور اس اصلاح کے لیے اس سے پہلے تنقید کریں, پہلے اس کے اصلاح کا پہلو معاشرے کے سامنے رکھیں. جب تک یہ آپ نہیں کریں گے آپ کا معاشرہ جو ہے اس میں فلاح کا پہلو نہیں آئے گا, اور جب تک آپ فلاح کا پہلو تلاش نہیں کریں گے آپ لوگوں کو دے کہہ سکتے ہیں. تو مجھے یہ بتائیے کہ یہ جو لوگ مایوسی پھیلا رہے ہیں ہر طرف, ان کی اصلاح کون کرے گا اور کیسے ہوگی؟ ان کی اصلاح ناممکن نہیں ہے, لیکن جب یہ مایوسی نہیں پھیلائیں گے تو ان کی دکان بند ہو جائے گی, یہ بھوکے مریں گے. آپ دیکھیں نا, آپ اپنا میڈیا دیکھیں, چاہے وہ سوشل میڈیا ہے, چاہے وہ ٹیلی ویژن نیٹ ورک ہے, چاہے وہ آپ کا نیوز پیپر ہے, جتنا بڑا بد زبان ہے, جتنا بڑا جھوٹا ہے, وہ اتنا پاپولر ہے, اس کی ریٹنگ اتنی زیادہ ہے. ہم نام لے سکتے ہیں لیکن ہمیں اس کی ضرورت نہیں ہے. جس پہلو کی بات ہم پہلے کر رہے ہیں کہ ہمیں خوشیاں تقسیم کرنے والا, اس کے لیے آپ کو بہت زیادہ ڈیپ جا کر لوگوں پر تنقید نہیں کرنی چاہیے. وہ کر رہے ہیں لیکن آپ نشاندہی اس حد تک کریں کہ لوگ آپ کے اندر سے خوشی تلاش کریں, نہ کہ آپ کی گفتگو میں بھی وہ آپ کو نفرت پیدا کرنے والا, آپ لوگوں کے لیے الفاظ استعمال کر رہے ہیں, جو لوگوں پر تنقید کر رہے ہیں, وہی آپ کی ذات سے نہ نکلے. سلاح کریں ان کے لیے ایسے رستے تلاش کریں, جیسے میں پہلے کہہ رہا ہوں, اپنی قوم کے ہیرے کو تلاش کریں, اس کو تراشیں اور اس کو تراش کے لوگوں کے سامنے رکھیں. اور وہ ہیرا صرف کوئی انسان نہیں ہے, آپ کے الفاظ بھی وہی ہیں. آپ اپنے الفاظ کو اس طریقے سے بنا کر لوگوں کے سامنے رکھیں کہ لوگ ان کو ادا کرتے ہوئے خوشی محسوس کریں. بالکل ٹھیک ہے. راجہ صاحب ایک چیز بتائیے کہ یہ جو لوگ ابھی لوگوں کا برین ٹرین کر رہے ہیں اور ان کو مایوسی کی طرف لے کر جا رہے ہیں, دھکیل رہے ہیں, کیا آپ نہیں سمجھتے کہ جو لوگ ان کو سننے والے ہیں وہ بھی ذمہ دار ہیں, اور ان کو خود بھی یہ رسپانسبلٹی لینی چاہیے کہ انہیں بجائے اس کے کہ وہ ان کی پھیلائی ہوئی مایوسیوں کو ہر وقت سمیٹتے رہیں, وہ اپنے لیے خوشیاں تلاش کرنے کے راستے ہموار کریں؟ سر بات یہ ہے, آپ نے بڑا سنا ہوگا نیگیٹو اور پازیٹیو. جی, نیگیٹو کے لیے پازیٹیو ضروری ہے اور پازیٹیو کے لیے نیگیٹو ضروری ہے. جب تک پازیٹیو اکیلا ہے آپ کچھ نہیں کر سکتے, آپ کے پنکھا نہیں چلے گا, آپ کی لائٹ آن نہیں ہوتی, اس کے لیے نیگیٹو کا ہونا ضروری ہے. آپ کی پورے جو اس وقت ماحول ہے اس میں ایک ہی سائیڈ چل رہی ہے اور وہ ہے نیگیٹو. لوگوں کے لیے دوسری سائیڈ ہے ہی نہیں جس کو سن کر وہ کمپیریزن کر سکے کہ یہ بابر صاحب ہے, بابر صاحب نے یہ کہا, راجہ ریاض نے یہ کہا, ان میں سے بہتر کون ہے. آپ نے وہ اب جو پہلو ہے جو لوگوں کے سامنے نہیں ہے, وہ اپنی جگہ موجود رہیں گے. شیطان موجود ہے لیکن اس کے ساتھ نیکی کا موجود ہونا بھی ضروری ہے. اگر نیکی نہیں ہوگی تو شیطان کی کوئی اہمیت نہیں ہے, اور اگر شیطان نہیں ہوگا تو نیکی کی کوئی اہمیت نہیں ہے. یہ دونوں چیزیں پیرالل چلتی رہیں گی. آپ نے لوگوں کے لیے جو وہ اپنا کام کرتے رہیں گے, آپ اپنا کام شروع کریں. جب آپ اپنا کام شروع کریں گے آپ کی آواز لوگوں تک جائے گی. سچائی کبھی دب ہی نہیں سکتی اور جھوٹ کبھی پھیل نہیں سکتا. جھوٹ اسی وقت پھیلتا ہے, برائی اسی وقت پھیلتی ہے جب اس کے سامنے سچائی کی روشنی نہیں ہوتی. آپ اپنے حصے کی روشنی لوگوں کو دینی شروع کریں, آپ اپنے حصے کا سچ بولنا شروع کریں, آپ اپنے لہجے کو اس طریقے سے نرم کرنا شروع کریں کہ لوگ آپ کو سننا شروع کر دیں. جب تک آپ یہ نہیں کریں گے آپ کو لوگ فالو نہیں کریں گے. اور سچائی جو ہے وہ بڑی دھیرے دھیرے آگے بڑھتی ہے. برائی کے مقابلے میں سچائی
बहुत आहिस्ता से आगे बढ़ती है। लेकिन इसको तेज़ी से कैसे बढ़ाया जाए, और जो अभी फ़ी ज़माना सूरत हाल है कि हर तरफ तनकीद है, मायूसी के बादल हैं, इससे छुटकारा भी तो हासिल करना है हमें। फिर मिसाल ही देनी पड़ती है। खुशबू जहां भी रखेंगे जितना मर्जी उसे दबाएंगे वो निकलेगी। क्या बात है। मोहब्बत जितनी मर्जी आप लोगों में नफरत बांटे, जब मोहब्बत आती है तो नफरत खत्म हो जाती है। जब आप सच बोलना शुरू करेंगे, जब लोगों को आप उनके मसाइल का हल देना शुरू करेंगे, वो पहले हो सकता है कि उसकी स्पीड कम हो, उसकी रफ्तार कम हो, लेकिन जितनी अच्छे तरीके से आप सच्चाई को बयान करेंगे, लोगों के सामने रखेंगे, वो उतनी तेजी से आगे बढ़ेगी। रोशनी को रोका नहीं जा सकता। अंधेरे में एक किरण जो होती है वो तमाम तारीखी पर भारी होती है, वो नुमायां होती है। वहां पे जितना मर्जी अंधेरा हो, सिर्फ एक मामूली सी रोशनी कई मीलों से नजर आती है, और अंधेरा जो है वो अंधेरा ही होता है। आपने, मैं फिर वही कहता कि अपने हिस्से का काम करना है, ठीक है। आपने अपने लोगों को वो रोशनी का पहलू दिखाना है। आप दिखाना शुरू करें, आप देखेंगे कि लोग तंग आए हुए हैं। नफरत की तकसीम, नफरत के बोले हुए अल्फाज, नफरत के बांटे हुए कांटे लोगों में बड़ी चुभन पैदा कर रहे हैं। लोग इंतजार कर रहे हैं कि कोई तो आए जो हमें रास्ता दिखाए, कोई तो हो जो हमारे लिए कोई ऐसी रोशनी का मीनार साबित हो। बिल्कुल। तो जरूरी नहीं है कि आपकी बात कोई हजारों लोग सुने, अगर एक बंदा भी सुन के उससे मुतमिन हो जाता है तो आपने अपने हिस्से का काम। बिल्कुल ठीक है। आप इनफरादी सतह पर भी ये काम शुरू कर सकते हैं। आपको ये इंतजार करने की जरूरत नहीं है कि बहुत से लोग आएंगे और इस मायूसी के बादल को। सर आप अपना काम शुरू करें, आप अपने हिस्से का, आप लोगों के लिए उम्मीद का रास्ता निकालें। मुमकिन ही नहीं है कि उस रास्ते पर लोग ना चले, ये मुमकिन नहीं है। राजा साहब आपका बहुत बहुत शुक्रिया। आज की गुफ्तगू एक बहुत ही मुख्तलिफ अंदाज में थी, आपका तहे दिल से शुक्रगुजार हूँ। व्यूअर्स, मैं राजा साहब की आज की गुफ्तगू को एक शेर की सूरत में आपके सामने रखना चाहूँगा। जो उनका पैगाम है वो कुछ इस तरह से है कि शिकवाए ज़ुल्मते शब से तो कहीं बेहतर था, अपने हिस्से की कोई शम्मा जलाते जाते। आइंदा प्रोग्राम में फिर मिलेंगे, तब तक के लिए अल्लाह हाफ़िज़।